मम्मी, ओ मम्मी, भाभी, हेंग कटने गया परा? अरे दीदी, थे कणे आया? आओ, आओ, बैठो। कोई भाभी, की करो, ठीक हो? कोई सासरा मन लागे कि नी लागे? हाँ दीदी, लागे नी। अरे यूं बताओ, मम्मी कटने गया है? अरे मम्मी तो मांयने ही से, रुको मैं हेलो पाड़ूं। मम्मी जी, ओ मम्मी जी, बारे आवो तो। अरे बीनणी, थोड़ी धीरे बोलबो करे, मारे तो डिब्बो ही पो साड़ियो, मैं के कोई व्यो, मम्मी जी, मम्मी जी हाका करे एक तार। अरे मम्मी जी, मैं तो दीदी आया जणो केवती थी। अरे कुण आई? मारी बेटी गीता, की करे तू, ठीक है? हाँ मम्मी, मैं तो ठीक हूँ, थे बताओ, थे की करो? हाँ बेटा, मैं ही ठीक हूँ अबे तो। अरे मम्मी, अबे अतरा दोरो दोरो क्यों बोलो? अबे तो थारी बींदणी आईगी, अबे थाने आराम करनो बस। हाँ बेटा, मैं तो आराम ही करूँ, कोई करूँ। अरे बींदणी, थने ठा पड़े कि नी पड़े के भाई नणंद आई है घरे, तो पाणी बीजो पावो। थारी माँ कोई थने लकड़ नी दीधा कि भाई कोई घरे आवे मेहमान ने पाणी पावणो, के बैठे हुए ऊभी ऊभी देखती रही हूँ। अरे मम्मी, हाल तक नवा नवा है, हेंग हीक जाई। तू अतरो आगतो वेने नी बोलनो। अरे बेटा, बीजो की करे, हेंग घर में ठीक है? हाँ मम्मी, हेंग ठीक है। मैं तो ऑफिस से 2 दिन री छुट्टी हती नी, इण वास्ते मैं के मम्मी कन जाइन आई जाऊँ ने, घूमने आई जाऊँ ने, नवी भाभी हूँ मिलने आऊँ ने। हाँ बेटा, वो तो काम बढ़िया कीधो। देख, तू तो थार भाई ने पनाई ने गी जको गी, पाछी आई कोनी। आज 5-6 महीना वे गया। वो काम बढ़िया कीधो। मम्मी, पछे थने ठा है, भाई रे ब्याह में 10 दिन री छुट्टी ले ली, जो हमें हेंग दिन हेंग दिन छुट्टी देवी कोनी। अबे तन 2 दिन री छुट्टी आई जोड़े जको मार सासू जी ने कियो, मैं तो मार 2 दिन पीर जाइन आऊँ, भाभी ने मिलना आऊँ, मम्मी ने मिलना आऊँ। की कर मम्मी, भाभी ठीक है, काम हम तो हेंग करे। देख, हमें थने ठा पड़े, यूं नी के मैं झट लेने आई जाऊं सा, अतरी टाइम लागे सा वणा तो वने घणी टाइम लागे। तू के बाकी ढीली अतरी है, कोई ठा कीकर वेगी, अतरो धीरे धीरे काम करे। अरे मम्मी, लाई दे ये, कोई कोनी, नवा नवा है, जरा धीरे करे तो इन कर दे, अपना आप करेगा। बींदणी, ए बींदणी, सा कदी लेने आई? शाम रा लेने आई कोई? 2 घंटा तो वेग्या आया ने। हमें आवे नी, ऊभी ऊभी मुंडो को देखे, सा लावे कोनी, सा कटे? सासू जी, सा तो ढुलगी। ने यूं कीकर ढुलगी? ठा नी पड़े, कीकर ढुलगी यूं सा? हाथ कोनी, हाथ तो दीधा राम जी। सासू जी, गैस माथे रखी जको तपेली आडी वेगी, जो मैं तासली लेवा ने गी जरे तो तपेली खोंगी वेने हेंग सा ढुलगी। देखो थे, अनन ठा पड़े के नी पड़े। आज सा वणावा रो कियो, आज हावरो आयो पछी, जो कोई आज ही ढोल दी। हमें हेंग गैस रो पापो काट दियो वई, हेंग सा नीची ढोल दी वई। मैं हवेर ती आपणे आपणे ने हेंग कणेक री गैस साफ कीधो। काले थने ठा कोनी, 2 घंटा बैठ ने वो हेंग माथे उतारियो, तार लेने, ने आज पाछी ढोल दी सा तो। अरे मम्मी, क्यों अतरा हाका करो? कोई कोनी, ढुलगी तो ढुलगी, वा मारे वैसे ही मारे सा नी पीवणी, मने तो मारे भूख लागोड़ी, थे रोटी लाई दो। जा बींदणी, हमें मारी बेटी रे वास्ते कोई वणाई दे थोड़ो बढ़िया। अरे नी नी, आपोर तो कोई वणियोड़ो वे जको ई लाई दे। वणियोड़ो वे जको कीकर लाई दे? सुबह ठंडी रोटी और मिजिन, जा यूं कर तू ग्वार पर हाक समक दे, ने चार रोटी ऊनी कर दे, आटो पड़ियो है जको। हाँ सासू जी, लाऊं री हूँ। अरे मम्मी, थू अतरी रियो मती बळ। नवा नवा है के जको हेंग हीक जाई, धीरे धीरे हीकी है। नी रे बेटा, कोई धीरे धीरे हीके। तू के बाकी मार तो केड़ा गोडा दे दिया, मारी वींदणी तो मारे कोई ठा केड़ी आई। तू के बाकी कोई कोम रा माय लखण कोनी के ओ कोम मैं आराम ती पो करूँ, कोई ना कोई ढोला फोला ईस करी। अरे मम्मी, नवा नवा है के जेर तो वी जाए, तू अतरो गुस्सो नी करनो। कोई के हमें मैं ही वे तो ढोल दूं, कोई भी तो ढुल जाए, वो तो गैस है, पीतल ना वे। नवा नवा गैस एड़ा ही आवे। थने ठा है, भाई रे ब्याव में गैस लाया तो मारा हाथों 10 वाला सा ढुल गई थी वन टाइम। अरे थने ठा है, तू तो बेटी है, कोई कोनी, वे ज्यूं करे तो हाले घर में, ने वने ध्यान नी राखे। अरे वनी माँ कोई हिकाए कोनी, माँ नी केवे, बेटा ध्यान दईजे, काम करजे। अरे पोसा लगावे तू के बाकी लिंगटियो लिंगटियो मडे, मन तो दाइस नी आवे। झाड़ू काढ़ी के, जको ही वो यूं झाड़ू रा हेंग मडे न रही लारे। बर्तन धोई तो ई बर्तन ही सोका नी धोवे। मन तो कोई दाय स नी आवे ने कोम ही दाय नी आवे। लो मम्मी जी, दीदी खाणो लाई दियो। अरे वाह, भाभी तो कोई बढ़िया खाणो बणायो है। अतरो मस्त मस्त दिखण में अतरो बढ़िया लागी रियो है। खाओ जाणे कोई केड़ो टेस्टी लागी देखो। अरे भाभी कोई बणायो है? ए सुबह रा हाग है। भाभी तो एक हाग बणावा रखियो जको वो ही देखे नी बरोबर नी बणियो आणो। अरे मम्मी, धीरे धीरे हेंग हीक जाई। मैं ही खुद ही हावरे गी जण मने कोई बणावणो नी आवतो। तो मारा सासू जी धीरे धीरे मने हेंग हिकाई दिया। जबे तो मने सब बणावणो आवे। आ महाराणी, ऊबा ऊबा मुंडा मती देखो, जाओ पाणी लोटो लेन आवो। ले बेटा, अबे खाणो खाई ले तू जल्दी। हाँ मम्मी, देख खाणो खाओ, खाणो केड़ो लागे री? हाँ मम्मी, खाणो तो बहुत मस्त है तो। मारो तो पेट भरीज गयो, मने तो हमें वत्तो खाई लियो, पेट में जगह ही कोनी। खाणो तो थारी माँ बणायो है, तने ठा है? माँ रे हाथ रो तो पहला ही खावती थी, केड़ो मस्त मस्त बणावती। अभी मैं ही बणाऊं। अबे तने ठा है, थारा पापा ही केवे कि भाई थू बणाव खाणो, सब्जी थू बणाव, अन बींदणी ने बरोबर जमे कोनी सब्जी। वो थारो भाई है के वो ही केवे के अरे मम्मी सब्जी तो बणावो, मम्मी तो सब्जी बणावो। हेंग दिन मम्मी रे साथी रोंदे। ठा है बींदणी ने अतरो कोई केवे कोनी, अने बरोबर बणावणो ही नी आवे। अरे मम्मी, धीरे धीरे हेंग हीक जाई। ने मैं तो यूं केवूं थे अतरो गुस्सो मती करो बींदणी माथे। देखो, घणो गुस्सो करो ने हेंग दिन पछे ने थे थोरो रंग दिखाओ, सासू वाळो दिखाओ, ने आ बहू वाळो दिखाई दियो नी, वण दन थोने भारी पड़ जाएला पछे। नी जणे घणो गुस्सो नी करनो, प्रेम थी हमजावणो, वने बताई देणो कि अतरा लूण मरच नोक बेटा, ओ नोक, ओ नोक। अरे माँ सिखाया नी सीखीजियो तो अबे थे सिखाई दो, थे ही माँ सो। अरे बेटा, थू ही वने पगस माय कोई बोले री है? ने वा कोई रंग ढंग विताई, बतावे कोई बतावे मने। मारो घरधणी हाल कमावे रियो है। मारो तो घरधणी कमावे जण मैं बैठी मौज करूं, तने ठा है। हेंग पेंशन लावे री है 15,000 ही। तो मारो तो दो जणा रे खादो ही नी खुटे। अरे मम्मी, मैं तो यूं केवती थोने के गोम में थी मने वे कियो के गोम में थी गाड़ी जावे री है, तो मम्मी ने कीजो तीर्थ करन हाले तो हाल जाई हाथे हाथे। तो मैं यूं केवूं थे जाओ पा तीर्थ करानी। अरे बेटा, थने कोई बताऊं, मैं कटने तीर्थ करन जाऊं? अरे मैं तीर्थ करन गी हूं नी तो घर उथल पुथल वे जा पूरो। ने कुण तो घर ने संभाले, ने कुण करे? तने ठा है, मैं तो, मैं वोऊं जणे वो घर हाले, नी तो हाले कोनी। ओ मैं वे ने अतरा दन काढ़िया, ने वो घर अतरो हलायो। नी तो एक और बींदणियो काले आयोड़ी देखो, तने ठा है के कोई कई हेंग ढोला फोड़ा कर दे। रेवा दे, मैं तो हमें तीर्थ करन नी जाऊं, पसे जाऊं। देखो, ये बींदणियो हेंग घर संभाल दे, बाद में जाऊं। अरे मम्मी, आजकल टेम देखण वेवाऊं नी वेवाऊं, थे हो जण घर संभालो। थे वोला तो ही घर तो यूं साली, थे नी वो के तो ही घर तो यूं साली। अमे देखो बूढ़ा विया हो, हेंग थोरा बेटा पनाई दिया, बेटी पनाई दी, तो अमे थे फ्री वे गया हो। अमे राम राम करो, राम जी रा नाम लो, तीर्थ जाओ, धर्म पुण्य करो, वो ही थोरा हाथे हाली। दूजी टेंशन लेणी कोनी, अपना आप अणो घरो काम करी। अरे बेटा, जाओ, जाओ, तीर्थ करन लारे घणी उम्र पड़ी है, ने बाद में जाओ। ने थे वीडियो ने लाइक कर दो ने सब्सक्राइब कर दो, ने बेल आइकन रो बटन दबाई दो। ने थे वीडियो तो मारा घणा ही देखो पूरा पूरा, ने थे वीडियो ने थोड़ा सब्सक्राइब करबो करो, थोने करना नी आवे के थारा पोता पोती वे वणन बतावणा, जको थोर कने वीडियो झट आवे।